वो भी चवणिया तकिनी अंगर वठी चंगिया ॻोठ जे फ़ैसिले जो हक़ सिर्फ़ मूंखे आहे या मग़ज़ मां वाह निकिरी वेंदई। परे थी मुका तू कारी आई बच्चा लाई कारी के कारी करे न मारिंदस बाकी मथे त जाने में आरिंदस भाई मार मुखे मार ये जिंदगी से भर जीवी थी मुझे भाग के न था मार सकन अल्लाह कंदो उन्हनि जो बि घर बर्बाद थींदो या मूं न्याणी जी बदुआ आहे इन ॻोठ जे आवाम जो हक़ पिनी न छीनी वठासीं ये धरती तोतन जी आहे तव्हां जड़े छोतन जी न इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद
अरे गफ्फार मूड़े तो के केतरा भेरा झलियो आ तहे न मोक असां पाणी नमाई तो कर पोइ भी तू मोत पर मुड़ी कान तो ये मौक़त विच जी आहे हिन मौक़ ते असांजो बि हक़ आहे छा जोड़े तव्हां जो हक़ आहे ये मौक़ सिर्फ मोजी आहे आखिरी भेरो जलिया थो जेकॾहिं न ॿीहर पाणी वहायो अथई पोइ तूं थींदे आहे मां थींदुसि वहाईंदुसि पाणी ॾिसां त मूंखे केरु थो रोके माना तूं इज़त मां न ॼाणी सुठो अथई त बुरी वञ न त ॾाढो बुछड़ो थींदी शेरा तूं बि इज़त सां ॻाल्हाए न त बुछड़ो तूं बि थींदे चइबो त इज़त मां सफ़ा नथो ॼाणी चलियो मूंखे कया हिक ई ख़तम छो अदा बिनावर अॼु ॾाढा परेशान था लॻो केरु त आहिनि हाँ भाई शेरा पानी तो जी अदा अदा भला मानी खणी अचां न माली माने खई चाचू कामिल घर में आया अलाई में अलाए अदा मूंखे त न आहे ख़बर खुश नहीं है हाँ अदा मां ख़ुशि आहियां तव्हां बि ख़ुशि आहियो हाँ असां खुश पर अदी चाचा कामिल नजर न सोचे काॾे वियो अदा उहो त बनी ते वियो आहे पर को कमु हुयसि छा आदि थोड़ो कम हुयुसि चङो दी पोइ मां हलां अदा वियो आहे मानी खाई वञो आहे मानी हाणे घरों खई पियो अचां वरी ॿिए चकर छो पुट बिलावल शेर त आहे न जो तूं हेॾे पंधु पियो आहे बाबा वो जेको दिलशेर आहे न वती तो हर कोई गोठ हलंदा वणंदो वरी कैसा विड़ियो आहे दिलशेर जॾहिं कामिल गफ़ार सां कल्ह पाणी जी ॻाल्हि तां विड़ियो आहे जिते कुझु हुनखे तव्हां सम्झायो अथसि इहा सुठी ॻाल्हि आहे सुठो थियो जो कयईंसि बुछड़ो हूं बि हुन चोरे गफ़ार जो मथो ख़राब आहे हा ता कामिल बिलावल सही थो चवे त थोरो दिलशेर खे सम्झाए ईअं न थिए जो सुभाणे का ॻाल्हि ॻीचीअ में न पइजी वञे हूं बि उहो गफ़ारड़ो कंदो छा जेको थियो ॾिठो वेंदो तव्हां खणी विच में न अचिजो बसि न चाचा कामिल इहा सुठी ॻाल्हि न आहे जेकॾहिं असां पाण में सिंधी पाणी सां विढ़ंदासीं न
त पोइ धरनि खे धंगा मिली वेंदा। भला तव्हांखे इन्हनि ॻाल्हियुनि में विधो कंहिं आहे? अदा वरियाम अच त हलो। भगवान सुतो पिया ओ निभागा ये छा है उथम दे हे ये न उथंदो बी सर्फ निकतो आदिस के कम जो कोने को कपड़ा धो तो झग करे ही कोन तो भाई थान जो साबुण जुकुआ ओहो वट तभी थान साफ त नथा थियन सागा थान ते चुटा लगा पिया आइन केड़ो सर्फ निकतो आ केड़ो साबुण निकतो आ समझ में गाल कान थी अचे आई बाथरूम धोण जो कोने छा चंदा त सड़ी आओ हाट पाट ला छा का चवन हां वो सुठो को निकतो हाणे गणती न कयो ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे हे अलमदीना केमिकल रेशम जमाली मरूम जी गिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो उते सॼो सामान केड़ो केड़ो ताई ॿुधायां थो ॿुधियो हैंड वॉश अथव हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव गेंडी साफ़ कबी सोइप अथव बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे हाई क्वालिटी फिनाइल फर्श साफ़ कयो हा मतिलबु उथ खे त रोड जी वञेव न सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी नॉर्मल क्वालिटी वारी अथव कपड़नि थाम में शीशनि खे धोअण लाइ शाहीन अथव वाई नई शइ आहे हा शाहीन जे नाले सां सर्फ गोल्ड अथव सर्फ सिल्वर आहे ब्लीच आहे लेमन मिक्स आहे सम्झो था न अछनि कपिड़े जा दाग लाहींदो ब्लीच लेमन मिक्स डिश वॉश जेको इहो त थाम आहे साफ़ करण जे लाइ तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव वठे सघी था ॿुधायां अदा दोस्तो मुंहिंजा भाइर मूंखे ख़बर आयो वठी तो कोन आई न वठ न लालू का पैसा तो वठी था दोस्तों एड्रेस ही नंबर नोट कंदा एड्रेस आहे रेशम जमाली मरोबारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिलो सर्फ साबुण हे ॿियो सभु कुझु मिले थो इहे नंबर त 03138562 सिंधी में ॿुधायांव 3 शहर खां सस्तो ॿुधाईनि हा शहर खां सस्तो हा सॼे शहर खां सस्तो रियायत में हा त सुभाणे वञी वठी अचिजांइ सुभाणे मां वठी थो अचां पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण पोइ तव्हां ॾिजो ठीकु आहे वठी
छा ॻाल्हाए दिलशर सुबुह सुबुह सां हथियार हथ में खणी काॾां पोइ वञी बसि वञा पियो ज़मीन ते थोरो कमु अदा बिलावल छा ॻाल्हाए दिलशर हथ में हथियार खणी सुबुह सां बनी ते वियो आहे तूं घर हल त मां ॾिसी अचां ठीकु आहे अरे गप्पू तू एॾो मोतबर आहे जो मूं सां तो टक्कर खाई हाणे मरण लाइ तैयार थी अदा मूंखां ग़लती थी आहे पहिरियों भेरो मूंखे माफ़ कर तव्हां कन खोले ॿुधो जेकॾहिं कंहिं बि मुंहिंजे मथां शाहिदी ॾिनी त पोइ हुन जो असर बि इहो ई थींदो तूं हिन वीचारे खे मारे छॾियो उहो बि ख़ुशी जी ॻाल्हि था अरे तोखे जेकॾहिं वेणो आहे न त उन सां वेणो जेके असांजी सिंध खे सुकाइण था चाहिनि जेकॾहिं तोखे एतिरी बि हिमत आहे न त उन दलालनि सां वेणो अरे तूं असां पंहिंजी कई पर खे मारी यादि रख तुझे ओ हिन वीचारे जो तुझे मथां छा थींदुसि अरे तोखे मां सज़ा ॾियारींदुमि हा सज़ा अरे बिलावल तूं पंहिंजो रत थी करे मुंहिंजे मथां शाहिदी ॾींदे इहो ग़लति कमु हरगिज़ न कजांइ किथे ईअं न थिए त मां पंहिंजे रत जा रिश्ता विसारे न विया गफ़ार पुट ही कहिड़े ज़ुल्म कयो आहे अखियूं खोल मुंहिंजा पुट अखियूं खोल के मारियो आहे मुंहिंजे पुट खे ॿुधायो के मारियो आहे सब्र कर अलाह चङी कंदो असुल अहिड़ा हाणे सुधंदा दुनिया ॾिसे अहिड़ो थो करे अचान वेही ॾिसी जान मारन था याले मारन था बिलावल सुभाणे वडेरे शाहनवाज़ ख़ान वटि फ़ैसिलो आहे पुट फ़ैसिलो उन्हनि जे हक़ में थिए या असांजे हक़ में पर शाहिदियूं पंहिंजनि सां नाहिनि निभियूं पुट ॿिया बि त ख़ामोश आहिनि न हा पुट असां वॾनि जो चवणु मञ कुछ भी थे मां सच जो साथ न छॾींदुसि पोइ छो न मुंहिंजी जान हली वञे पुट बिलावल ओ पुट बिलावल
इंसाफ कर वरिया मुझे पुट बेडो कत्ल आयो मुझे इंसाफ कर वरिया मुझे इंसाफ कर तो सा इंसाफ थींदो करी बख्श पर भला तुंहिंजो कंहिं में शक वग़ैरह आहे त पोइ ॿुधायो सही तव्हां शक जी ॻाल्हि था करियो सॼे ॻोठ ॾिठो आहे त दिलशेर मुंहिंजो पुट मारियो तव्हां ॻोठ वारनि खां पुछी ॾिसो छा तव्हां कंहिं बि गफ़ार जो क़त्ल थींदे ॾिठो आहे ख़ामोश छो आहियो ॻाल्हायो छो नथा छा तव्हां डिॼो था इंसाफ कयो मुंहिंजो इंसाफ कयो तव्हां डिॼो कंहिंखां बि न अगरि कंहिं बि गफ़ार जो क़त्ल थींदे ॾिठो आहे त मूंसां ॻाल्हि करे मां वेठो आहियां मां पास शायदि आहियां गफ़ार जो क़त्ल त पोइ ॿुधाए त गफ़ार जो कोन्हे केरु आहे गफ़ार जो कातिल दिलशेर आहे दिलशेर न इहो कूड़ आहे कूड़ दिलशेर कातिल नाहे दिलशेर हा बाबा साईं दिलशेर खूनी न आहे तूं ख़ामोश रह जॾहिं पंहिंजो सोठ दिलशेर मथां शायदि थो ॾिए त इन खां वधीक ॿियो कहिड़ो गवाह आहे कामिल तूं 4 लाख दंड भरे ॾे करीं बख़्शे खे खून जो सूबेदार बाक़ी कमु तुंहिंजो आहे जमादार साकी गिरफ्तार करीस हाज़िर साहब बिलावल तो मुझे मथा शायदि ॾेई सुठो न कयो पर यादि रखजा त दिलशेर कॾहिं बि दुश्मन खे माफ़ न कंदो बाबा अॼु साजूरी काठियूं करे मोटी आहियूं छा ॻाल्हि आहे ख़ुशि बि नज़र अची थो धीअ यास्मीन तोखे शायदि ख़बर न आहे त अॻे हफ़्ते मूं पाण वारी समूरी ज़मीन दिलशेर जी रिहाई ते ख़र्च करे छॾी अॼु दिलशेर जी रिहाई जो ॾींहुं आहे उनखे वठण थो वञा छा बाबा इहा पाण वारी ज़मीन बि दिलशेर जे केसनि में लॻाए छॾी धीअ दिलशेर मुंहिंजो कूंदर भाइटियो आहे उन लाइ अहिड़ियूं हज़ारें ज़मीनूं हुजनि न त बि क़ुर्बान करे छॾिया पर बाबा पहिरियां त चोरियुनि जे केसनि में झलिजी वेंदो त छॾाए वठंदा हुआसीं पर हाणे त खून जे केस में झलिजी वियो आहे तूं न्याणीअ जो ॿारु आहीं तॾहिं थी दिलि कमज़ोर रखी इहे ॻाल्हियूं मर्द ज़ात लाइ ज़रूरी हूंदियूं आहिनि जीअं को लुच लोफर अखि खणी न ॾिसे पर बाबा मर्द बि उहो ई आहे जेको हक़ ई नाक खे सुञाणे बस धीअ बस तूं इहे ॻाल्हियूं न सम्झंदीअ तूं घर जो कमकार कर त मां शहर मां दिलशेर खे वठी अचां ठीकु आहे बाबा अरे काटकू कामरेड अरे केतिरो झलियो मां त मुंहिंजे भाइटे जे मथां शाहिदी न ॾे पर मुड़ी हाणे अॼु
अॼोके ॾींहं में मूं वारो भाइटियो जेल मां आज़ाद थियो पियो अचे। जेता जो हथ राधू कानून सां अॼु छुटी पियो अचे। तो यादि रख कुदरत वारे कानून सां कॾहिं बि नथो बची सघे। जो दिलशेर खे बेॾोही जो क़त्ल कयो आहे, दिलशेर खे सज़ा ज़रूर मिलंदी। अरे हल हल रुगो दिलशेर खे अचण ॾे, बाक़ी तोसां त ॿ पाणी अहिड़ा थींदा जो सॼी उमिरि यादि रखंदे। ॿ पाणी त अॼु सिंध धरतीअ जे गद्दारनि सां थींदा जेको सिंध में रही करे धारनि सां न पर सिंध सां लड़नि। यादि कामिल हाणे हिन ॻोठ जे आवाम जो हक़ पिनी न चिनी वठंदासीं। हक़ हिसाब त तोखां अहिड़ो वठंदासीं जो इहा मथे मां भौरी निकिरी वेंदई। उहे सिंध जा बेगत पुट हूंदा जेकी मां जी हंज में रही ऐं मां जी ॻाल्हि न कनि। जेको बि हाणे कंहिं सिंधीअ ते आङुर खणंदो न असां उनजी ॿाहूं काईअ खां कटे छॾींदासीं। पोइ छो न हुन में पंहिंजो रत हुजे। पोइ असांजो वेर बि कारे नांग वारो अथई। जॾहिं हिन रत जा छंडा लॻई तॾहिं ख़बर पइजी वेंदई, इहा मग़ज़ मां वाह निकिरी वेंदई। दिल टूट पोसीड़े तू छोड़ हलिया वैसी तू यार फांसी आओ खुदा जो कसम अॻे वारो दौर भलो माण्हू वाशरूम मां थींदो त मिटीअ सां हथ मले हथ साफ़ करे छॾींदो ऐं जेका तो थावनि खे जेका छा हूंदी जेका बाह ॿरंदी उनजी खाक सां धोईंदासीं अच्छा थींदा। हाँ जी थावन जो साबुण इन हथ धोण जो वाला कड़ा निकरी पिया हैंड वॉश जो तो फर्श धोण लाइ बि सही कपड़न धोण लाइ बि असां त वठी वठी थकिजी पिया रिश्वत मिले कोन थी पगार मां पूरी कोन थी थिए रोज़ मां डंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां मूंखे त ॻाल्हि सम्झ में ख़ुदकुशी करे छॾिया साहब हाणे तुंहिंजो मसलो हल थी वियो आहे। कीअं मसलो हल थी वियो हिन महिल डंडो खयो मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं हाणे ते अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे वॾियूं वॾियूं बोतलूं भरियूं हे ॾिस न हे ॾिस वाह वाह मतिलबु हे सभु खुलियल आयो आहे। हा वाह वाह माना हे सस्तो सामान साईं अलमदीना केमिकल हिते खुलियल हैंड वॉश डिश वॉश हार्पिक ब्लीच फनाइल सर्फ ऐं सूप राब्ते लाइ 03138562 मासाते बाबा मोकिलियो आहे लस्सीअ लाइ ऐं चयो अथई त अनोखनि मखण जी बुखे वॼे। पर चाचा त लस्सी कोन पीअंदो आहे पोइ तोखे कीअं मोकिलियो अथई? पाग चरी आहीं लस्सी लाइ मोकिलियो बाबा आहे ऐं पीअंदो मां आहियां सुरीली। छा मां सुरीली न आहियां? काथे आहीं सुरीली मिड़ी तोसां दिलि लॻी आहे न त एॾी ठाउकड़ी तो रही आहीं हूं बि हिते तुंहिंजे करे ईंदो आहियां लस्सी जो त बहानो आहे। ॿुध पोइ तूं मूंखे मासात छो चवंदो आहीं? छो त मासात मिठी ज़ात जो नालो आहे मासात कुर्ब भरे रिश्ते जो नालो आहे जेको पंहिंजाइप जो अहसासु ॾियनि थो। जेकॾहिं तोखे सुठो नथो लॻे त पोइ मां अॻिते तोखे न चवंदुसि मासात। न अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे तूं मूंखे मासात भली चवंदो कर। तूं हाणे हितां वञ त कोई ॾिसी न वठई। मां सुभाणे बाग़ में तुंहिंजो इंतज़ारु कंदुसि ऐं मूंखे पक आहे तूं ज़रूरु ईंदी।
केॾे आयो आहीं? मुठ पोते रखाइण कुॾर मथे हरी। इन्हें भागी छोड़ी ने हमारी ना दिया, इन्हें थोड़ा समझा, खाई पीने थोड़ी लगी बैठी आ। पापा अदा अचो मानी अची खाओ। ओ दीबा आई यहाँ ले भागी, सजो दियो कम करे करे सब पेट सूरत करे, हमारा मानी खाई दिए चे, ले आ रे, पापा अदा मानी खा लो चले। पापा इसने मुखे आता भागी तो चे। न भेल न तो सा मजाक तो करे, तो जो तू प्यारी आई ना, भला दे खबर बिलावल घर हुई या न। बाबा अदो बिलावल तो सुबह साणे ही हलियो वियो। चंगो दिया तू हाणे घर हल। हाँ बाबा। आदिल तू काथी मां ख्वाब ते नथी ॾिसां। यो ख्वाब न पर हकीकत है। पर हाँ मां तो सा नथी ॻाल्हायां। ओ चइबो त साईं जन नाराज़ आहिनि। हाँ हाँ मां तो सा नाराज़ आहियां। पर कहिड़ी ॻाल्हि ते सुना साईं? तू एतिरो वक़्तु किथे हुए? तोखे मुंहिंजी सिक कोन लॻी? चरी तू त मुंहिंजो रूह आहीं। भला इहो ॿुधाए रूह कंहिंखां जुदा थी सघे थो छा? चरी मां एतिरो वक़्तु इन करे रही पियसि जो तुंहिंजूं यादियूं मूंसां गॾु हुयूं। चङो हाणे छॾ कावड़ खे, थोरो मुस्कुरा। याली मदद भेण मोलायणा जो मानी जटाई रदो सची घर इहो थई कई न किरो तो खाधे में घर मस पे रखे में ए तुंजो मथो खराब थियो। कोई तू भी पंहिंजा अरकान सुधार न। केर तो के छालाए चवे बुधा रात काथे भेण भंग पियो सुता पिया हसे भला असां जे अंगूठे के परवाह हो में भेण सुमणो न घर में या घिटन में मवालन ते का मयारी ना है। सच चयो सियाणन जणे मां मोह कारो बारन जो। चंगो हाने ठयो ठयो इहो बुधाए बाबो सगोरो किथे आ? सॼी रात तो मोबी पुट के गोलियो थस, हाणे वनी को कमकार सा लगो आ। बाबे जे बकुल भंग पीती आहे रुगो गोलींदो रहियो। अरे बाबा असां के गोलणो अस्त उता कुन में या मसीतुन में न चंगे मेखाने ते हले अचे। अचे बाबो त बुधायास थी तुंहिंजा ये कारनामा। भले पुट शाम सुबह पादर खा त खबर पवई। हाणे बुध भेण मलायण भंग दंग पीण कान वेहो में कलंदर लाल जे मेले ते ही ॾिस तो लाइ चूड़ियूं आंदी अथन। मुझे भाउ मुझे लाइ चूड़ियूं आंदियूं आहिनि। मुंहिंजा मोबी भाउ मां तुंहिंजे लाइ अंदर बुसरी पचाए रखी खणी अचां। हाणे त डंड ठरी वई न वञ बुसरी खणी आ त गजी खाऊं।
ॿ साल जेल में गुज़ारियई त का वॾी ॻाल्हि न आहे। हूं बि चवणी आहे त जेलूं बि जवाननि लाइ ठहियूं आहिनि। हा दिलशेर मुर्शदी गुज़ारियो अथई, जहिड़ो ॿुधो थी तहिड़ो ॾिठोसीं यार। तव्हां जूं दुआऊं खपनि, बाक़ी अहिड़ियुनि तहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते मुड़ुस थी मुंहुं ॾिबो। हूअं बि जेलूं पंहिंजे का ॼण होता को आहिनि। ऐं चाचा बारिगुनि में पंहिंजी वॾी इज़त लॻी पई हुई अबे जी दुआ सां। असां बि पंहिंजे वक़्त में ॾाढा हुयासीं। तूं बि असांजो बुणो आहीं, रग त ॾेखारींदे न। चाचा हूअं बि त चवणी आहे न त 100 ॾींहं गिदड़ जी ज़िंदगीअ खां हिकु ॾींहुं शींहं जी ज़िंदगी जीअण बहितर आहे। वाकई दिलशेर तुंहिंजे नाले जी वॾी हाक आहे। पुट दिलशेर थोरो सब्र कर, ताज़ो जेल मां छुटी आयो आहे। पुट कमु अहिड़ो कजे जो नांग बि मरे ऐं लठ बि बचे। चाचा आंगूठे जहिड़ो छोरो पाण खे सम्झे छा थो? ॼण सिज ऐं चंड उभरनि उन ते था। मूं बि जवानी में घणनि खे बाहियूं ॾिनियूं, पर तकिड़ो कदम न खणजांइ, हाली माठ भली आहे। कीअं माठ कयां चाचा? अंदर में बाहि पई थी ॿरे त हुन छोरे खे मारिया। ऐं चवंदा आहिनि न त रतु दांगीअ ते वरंदो आहे, पर मूं वारो रतु दांगीअ ते कान वरंदी। हा शेरू, तोखे जेको कमु चयो हुअमि न उहो वञी कर, असां उताक ते हलूं था। हुकुम तू। वालेकुम सलाम। ॾिस सोट, यासी तूं मूंखे नंढे लाइ चवंदो आहे, हाणे त मूंखे यास्मीन चवंदो कर। चवंदो सां छा कंदी? थोरो रंगड़ियो कढियो अथई त पाण खे ठाऊ कोड़ो थी सम्झी। ऐं ॿुध, मूंखे जेल में हिॾकी लॻंदी हुई, पक तूं यादि कंदी हुई न। हाणे इहे ॾंद न कढ, अहिड़ी मुकांद सां जो इहा ॿटी भॼी पवंदई। हूअ बि औरत खे कोई एॾो नखरो चङो हूंदो आशा। भला पंहिंजनि खे केरु न यादि कंदो आहे? मां त ख़ुदा खां दुआऊं घुरंदी हुयसि तुंहिंजे लाइ। हा त पोइ छा घुरंदी हुई दुआ में? इहो ई त ख़ुदा मुंहिंजे सोट खे सुधार। त छा मां छोरी हाणे सुधरल आहियां? सोट 2 सालनि में टके जो बि न बदिलियो, जहिड़ो वे तहिड़ो ई वापसि मोटी आयो हुई। तूं जो मतिलब आहे मथे ते सिंघणीअ जा छा? हाणे अंदर वञी मानी करे गुलू खे ॾे त ओताक ते खणी अचे। मां वञा थो संगत सां मिलण। मानी खणी अचे, आयो जेल मां छॾाजी, ॿियो झंझट असांजी कीचीअ में। अलमदीना केमिकल शॉप, हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो,
फिनाल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो। शाहीन कपड़न ऐं थावन ऐं शीशन के साफ करण लाइ 80 रुपया किलो। सर्फ गोल्डन 150 रुपया किलो। सर्फ सिल्वर 120 रुपया किलो। ब्लीच अछन कपड़न जा दाग साफ करण लाइ 80 रुपया किलो। लेमन मिक्स थावन साफ करण लाइ 120 रुपया किलो। हफ्ते जे लाइ नंबर नोट करना 0313 8562 682। बाबा साईं तुंहिंजी धी दादली सीमा आदर सां मोहबत थी। छा तूं ये छा ॻाल्हाए रहियो आहीं? सीमा ईअं कॾहिं बि नथी करे सघे। हाँ बाबा मां सच थो चवां, जेकर मूं ते यकीन न थी त पाण खे घुराए पुछीस। ओ सीमा पुट हेॾां अच पुट। सीमा मां इहो छा ॿुधी रहियो आहियां? छा इहो सच आहे? तूं ऐं हाँ हाँ बाबा इहो सच आहे। आदिल ऐं मां हिक ॿिए सां मोहबत कंदा आहियूं। खामोश। सीमा भेण तूं अंदर ख़बर आहे त मूंखे सभु ख़बर आहे बाबा, पर दा हाणे छा करणु खपे? हा पुट बिलावल मूंखे त कुझु सम्झ में ई नथो अचे। बाबा साईं मां त इहो सोचियो आहे त सीमा जो संग अदल खे ईंदो, पर पुट ओ बाबा मां त इहो सोचियो आहे वधीक तव्हांजी मर्ज़ी। पर पुट सिकंदर तूं छा थो चवे? बाबा अदो बिलावल सही थो चए। मूं बि त ॼाणियो पर उहो धन हूंदियूं आहिनि। अगरि तव्हां ॿिन्ही भाइरनि जी इहा मर्ज़ी आहे त पोइ ठीकु आहे। हलिया हलिया दिलशेर खान नंढा रिश्तेदार इंतजार करेंदा आहे। अच दिलशेर वेरा ये रेस जा कुर्बान जो दिल चेहरे के सदाई बांजन वांगे समझंदो आहे। शहज़ोर खान यारन जो यार आहे, वाकई मञो माए मिली जवान भलो आहे। जॾहिं खां वठी जेल में झलजी वियो आहीं तॾहिं खां वठी तर में का जूं ई कान पई चुरे। दिलशेर जेल मां छुटी अचण जी ख़ुशी मुबारक अथई। रेस जेल मां आज़ाद थियण जी अञा ताईं ख़ुशी कान पई महसूस थिए। हा मां सम्झां थो, ॿिनि टकनि जो छोरो पाण खे सम्झे छा थो। मुंहिंजे खिलाफ़ वते थो ॻोठ वारनि खे उबतियूं सुबतियूं पटियूं पढ़ाईंदो। पट्टी त पिलूअ खे मां अहिड़ी पढ़ाईंदुसि जो ॾींहं ॾिठे जो आसमान में तारा नज़र ईंदसि। हा दिलशेर बिलावल जी ज़िंदगी अहिड़ीअ तरह ट्रामे जी तपाईंदासीं जीअं ॻोठ वारा हुन जो मौत ॾिसी तोबा तोबा कनि। हाय शाबाश। तॾहिं त दिलशेर जे अंदर खे सुकून मिलंदो। बस दिलशेर जीअं बाबा इस्लामाबाद वेंदो तीअं बस भोतार तूं इहो असां ते छॾे। हाँ भोतार खंभे खणी ईंदासीं। चङो रेस हाणे मोकला वेंदा आहिनि। यादि रही वरी मिलां।
इहे था त मुंहिंजी महबूब खां सवाइ ॿिए कंहिंजा थी नथा सघनि। हे मुंहिंजा पहिरीं तूं त अॼु गुलाब जे गुलनि खां वधीक सुहिणो थो लॻे। हल पूरा तूं गुलनि खां वधीक नाज़ुक आहीं। तूं दिना जी अर्शे खां वधीक सुहिणी आहीं। तुंहिंजी मुर्क सां ही सदा मुंद मेघ मल्हार जी खुशबू में बदिलजी। सची दिल तो हा मुंहिंजा साईं, सची थो चवां। जेकॾहिं पंहिंजे महबूब सां कूड़ ॻाल्हायां त शल काफ़र थी मरां। त पोइ मोकिल न बाबे जे चाचा खे जीअं मुंहिंजे रिश्ते जी घुर करे। तूं दिलि न लाइ यास्मीन। जीअं ई बाबा मामन जे न मोटींदो तीअं मां तुंहिंजे रिश्ते लाइ मोकिलींदो। सुभान अल्लाह, मुंहिंजा महबूब अॼु त तूं चंड खां बि सुहिणो आहीं। मुंहिंजा मौला मुंहिंजे दिलि जी तमन्ना पूरी करे छॾी। बचायो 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 मुझे बचायो। बचाओ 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 बचाओ। तुझे पी तुझी बाज़ियाबी जे लाइ 10 लख कोन मोकिलिया, पर अॼु मां तुंहिंजे जिस्म जा 10,000 टुकड़ करे तुंहिंजे पी ॾे मोकिलींदुसि। बिलावल उथे पंहिंजी गीचीअ में जंझल विझी हुननि नसूरनि खे कहिड़ी ख़बर आहे हक़ ऐं सच जी। बाबा साईं, मां कंहिं सिंध वासीअ ते ज़ुल्म थो ॾिसां। मां इएं थो महसूसु कयां कहिड़ी मुंडी काती सां मुंहिंजे सीने खे चीरींदो हुजे। हूअं बि दिलशर खे बेॾुईअ जो क़त्ल कयो आहे। जेकॾहिं मां हुन ते शायदि ॾिनी त कमु ॾोह न आहे कयो। बाबा तुंहिंजो कहिड़ो कमु हुयो जो पंहिंजनि जे मथां शाहिदी ॾियण जो? असां पाण में सॻा सोट बि ॻाल्हाइण ॿोलाइण खां हलिया वियासीं। साॻियो ई दिलशेर बि केस मां आज़ादु थी आहे। बाबा साईं, मां हिकु न पर हिन ॻोठ जा सभु नौजवान तुंहिंजा पुट आहिनि। बाबा छा तूं चाहींदो त तुंहिंजा पुट कुझु ॿार ऐं मां चुप रहां? इहो मूंखां बर्दाश्त नथो थिए बाबा। हा नथो थिए। सुभाणे पुट हीअं न थिए जो तुंहिंजे पोयां को कात कुहाड़ा खयूं अथनि ऐं हिन पोड़े पीउ खे कंहिं झंझण में न विझी। बस बाबा साईं बस, मूंखे सिर्फ़ तव्हांजे दुआनि जी ज़रूरत आहे। बाबा साईं, मां हिन महिल वञा थो हिन ॻोठ जे सुतल माण्हुनि खे जगाइण। अॼु हिन वरियाम पंहिंजो पुटु हिन धरतीअ मां मथां साए छो। वञ पुट वञ, जेसी ताईं सिसीअ में साह अथई लतीफ़ जी ॿोली बणिजी कलंदर जी नगरीअ में
ना खिलाफ आवाज उतार पुत्र, आवाज उतार। चंगो बाबा, खुदा हाफिज। खुदा हाफिज पुत्र। अल्लाह अल्लाह तुझो मालिक आ पुत्र, अल्लाह तुझो मालिक आ। हेॾे वॾो शौक़ आहे न तोखे सच ॻाल्हाइण जो। जंहिं छहज़ोर खान जे तर में छहज़ोर खान खिलाफ़ आवाज़ उथारियो, उन्हनि जा लाछ कुत्ता कांव ऐं ॻिजूं खाईंदियूं आहिनि। काते तो चंद रखे सच जो नारो हुआ। अरे तव्हां तो मूंखे मारी सघो था, पर मुंहिंजी सोच मुझे आवाज की नथा मारे सघो। तो जहिड़ा सदाई कंध कपराईंदा ऐं हिन ज़मीन में दफ़न थींदा आहिनि। अड़े हेॾे ओ बिलू, केतिरो झलियो माए त छहज़ोर खान सां वेर न विझ, न त ज़ुल्म जी चकी में पिसजी। केतिरा पिया दे पंहिंजे ज़ुल्म जी चकीअ में अंधा। अखि फेरा ॾिस, अरे सिंध जो बच्चो बच्चो बुलावल थी। या लहर ज़बान काकड़े मां छिके कढंदो साए, एड़ा अज़ाब ॾींदो साए जो ॻोठ वारनि जी ॻाल्हि त छा, पर माउ जी पीतल थञ बि विसरी वेंदो। तव्हांखे जेतिरो बि ज़ुल्म ऐं ॾाढो करिणो आहे न त कयो, पर यादि रखो ये सिंध जिंदो अथई, जेका कॾहिं न आहे मरणी। हाँ, अरे मां तुंहिंजे जज़्बनि खे हमेशह लाइ ख़तम करे छॾींदुसि। जेकी सीना बग़ावत बणिजी अरड़ा थींदा, से छहज़ोर खान जे घोड़नि जे पेरनि हेठां उमिरि भर लाइ चिमाटिजी वेंदा। मूंखे कसम आहे सिंध जीतल मां जो किरदारनि जो वजूद न रहंदो। तोखे अबोझ माण्हुनि खे सुजाग करण जो वॾो शौक़ु आहे न, त पोइ सॾु करीन ॾिसूं त तोखे अॼु केरु थो बचाए। रेस हुण चखाओस मज़ा इज्जत नाल। अॼु तोखे अहिड़ो मौत ॾींदुसि जो आईंदे लाइ को बि सिंध जो पुट असां रईसनि खिलाफ़ सिंध जी ॻाल्हि न करे। दिलशेर, तव्हां जिस्म जी दिलि ललाए छॾियो। बिलावल जी ज़बान मां हिकु ई आवाज़ ईंदो, इनक़लाब जिंदाबाद, इनक़लाब जिंदाबाद। खामोश।